त करिए त चरा चरा बजाता रे किसिया तड़का किसिया मत आई हो रवा मोइल भुजिया हलवा बेटवा बना देना अजी मेहरारू का करती है जीराउल देखा ये भौजी राउल मेहरारू एक पारी बनवाइला कि 3 दिन हम बनाई 3 दिन वो बनाई त यही खातिर पारी बनवाइला कि मर्द से बनवाईब मान ल कि पारी बनाइल बते में का दिक्कत बा ओकर सती हम करत आइनु ना करी तब नु लगता हित गौ नबे दुगो आजी त केजन कौन मुंह आदमी देखइया हम उतारी भुजिया हो गइल बा हो बा उतारा ना एगो बात कहत ई तरह से सुन हां ओकर मिजाज 3 दिन से डैमेज बा हां अब का करबू हम हाला गुला के चलते हां उसका चूल्हा पत्ता तनी बर्तन माजे तनी खाना बनावा तनी ना त ए में का शिकायत बहुए ए में का शिकायत बा निक लागत टे निक लागत तबे न करत तनी हई मेहरारू हमर दे कहीं हो जियन हटी है ने हटी काने हटी हटी है ने अरे हमरा के बनावे द ए मम्मी जी मम्मी गांव घर के आदमी के बोलै हन अब के जन काहे खाती तो इनके का दिक्कत बा हो जब उ नहीं करत हम करत हइनु माने एहू खाती अब झगड़ा होई करलो खाती एगो रात के नहीं करत हम करत नहीं अभी ओकरा खाती हम जिंदा बानी बारा मेहरारू के दर्द हो गइल बा और सही ना दर्द भौजइया माई खातिर रहे के चाहि बहिनियो खातिर रहे के अब देखो मेहरानी में दर्द ना होई त केकरा खाती गांव घर खाती हमारा दर्द होई हां अब छोड़ जा हम जैसे कइले वैसे खाए कब हुए अबे बीच में जाना वजह कह जा कि हम कइले बनी हम छुआर में कॉल तो नहीं हटी बोली मत हां त पक जे त पूरा त केहू जोड़ी आवे आ जाई जोड़िया दी का आई दादा रे रौए बनोले बनी रौरे नाम होई बुझाता कि मेहरारू के बदले में बैठ के रौआ चूल्हा पोता तनी खाना बनावा तनी तो ओकर तबियत नु खराब बा ऐसे नु हम करतनी तबियत खराब बा उनका रोज रोज कलरे धइले रहेला अब धइले लेबा त कैसे ओकरा के छोड़ाई कहिए छुट्टी त छूट जाई से बाप रे बाप उनका पलंगे नहीं के छोड़े के मन करत तो ऐसा ओकर बाबू पलंग देलबन गुदगर त का करो ले जाई देखब हाथा मत जरे ले जाई मुंह में खिया दी गुटुरगु अरे समय त मुंह पे खिया दे उतना हाला गुला मत करा जा आ हे बेटा कहां लेके जात रहो मतलब खाना बनेले वाला त घर में लेके जीबा एकदम से दारे एकदम इनकाले परेशान आदमी हो गइल बा ना काता नहीं में हर चीज हो गइल बा ना न त इहे बेटा वाला न ह सुबह उठत रहना शान से हमरा के जीके खाए के चाहिए जे पिए के चाहिए तुरंत झट से का लेके कॉपी किताब भागत रह स्कूले मेरा रोते का नहीं का रंग ढंग बदल गइल बाटे आ चुहानी लौके लागल खाना लौके लागल अब इनका के आज के डेट में कथा कहानी कहते जा अरे सबके सेवा बराबर हो माता पिता का भी हो औरत के भी हो एमे का दिक्कत बा औरत खुश हम खुश वो भी खुश इसमें का लेना है देना है अपना खाना है बनाना है तनी चाय पिया दी अपना धनिया के तनी गरगरा जा मिजाज उनकर जीवन बात on सोरा ना हो जाओ लाल चाय हो इहो त साला ओसन के लागत है बुझा त कि हां कानी बाड़ू हो कानी बाड़ू आ गई नी जी अरे बैठो नहीं जी बैठो अरे हमार छोना मना चाय बना के ले लो अरे हमार हीरा एगो तू ही तो बाड़ू पिया घुट लगा के देखो कतना कितना बढ़िया बनैले बानी जी नती ओकरी मुंह में पिया उतारा हमरा के देखि के ऐसे कइले बड़ा हैं हमरा के देख के नौटंकी कइले बड़ा माई के त ई का कर दिया मम्मी जी अरे तो सर्दी भइल बा खाई खाई करत है मेरा में त सोचल एक दिन चाय पिया दी कब मने ई कौन तेरे बात चल देले बाटे हैं कि भतार मुंह में खियाई या चाय पियाई ई कुल हमारे घर में ना बेजा बाजी तबीयत खराब रही कि ना जी कैसे बोलत है धीरे बोला तबीयत खराब बता आवत रोनी सब बहर से तब बन के छुआ बाबा काने को छुआ बाबा अच्छा चल समय का सब कुछ कर जाई मैंने करम तोरो के हमारा बेरी तो नती उतार हाथे टूटी जाता टे हाथे टूटी जाता हो हां वो दिन बुखार लागो रहे त कहनी कि तनी जो एगो पेन किलर ले ले आ त कहत नती मजाक में उड़ा दी है ना ऊ का होला काहे हम बुढ़ा गनी हम दवाई के नामे नहीं खी जानता नहीं पढ़ल नहीं की त कहा रे
अरे तो तोरा का हम का जानी कि तोरा का ढेर बुखार हो गइल बा। हम जानी कि हल्का फुल्का बा चलबे घूमबे फिरबे त ठीक हो जाई। सवाल है अंडा सिखावे बच्चा करे चोंचे उहे हाल दिया बड़ा हम ही जनमौनी हमरे के सिखावत तर माने का त चाहत से हमरा बुझाते नहीं का हम सोचत तनी कि बढ़िया से घरवा में का होता टे नहीं देखतनी हैं एक बार हम बनाइम त एक बार ऊ बनाइहन मेहरारू के नखन करे देत बहरी बहन तो हम कुछ नहीं की जानतनी जे देखत उ कहता कि रहुला एकदम जितना निमर है उतना भणुआ हो गइल मेहर मऊ हो गइल नतिया हो गइल का और कुछ बोलबे। हमार कौन काम बाटे लजगर के न लजगावल जाला दगला हम करी ना जी बताई तो कैसे बोलत नहीं हम करी धरा ना वो से दिक्कत नहीं खे देखा हम जब तक ले जियत बानी तब तक ले एकदम तू टेंशन में मत रह। आ सुना केहू कुछ अगर हमारे के बोली नु तो तू दिल पे जान ला अभी कितना अच्छा बनी। अरे हम शुरू से अच्छा हनी नया थोड़े अच्छा बनी हम कौन पून कइले रहनी के रहुआ के पईनी ए देखा पून के धरी त नजर उतारी आई पून के नजर मत लागे पून के नजर लागत होई ना पून के भेद राहुला का हो ए निकाल धान का बोरा ले चल सब। अरे हाथ दुखाता हमार बाद में हम निकालम। आ सब कुछ जन बताइयो कि कौन परब कइले रहू कि हमरा के पहिले रहू बात बुझाता न ठीक बाटे हैं हमहु बुझात नहीं कि हमहु कोना देवता के पूजेले रही कि तारा ऐसन रानी मिलल का बुझाता पिया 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 सीक्रेट रही सीक्रेट रही खाता ना नीक लागल जब चाह पियलू त ये घर में कौन ड्रामा चलता ना कोनो टाइम से पूछत है सा खाए के ना कोनो है पानी के पूछत है सा। अरे ऐसन कुल पर तो हम तो घरे में उलट के मर जाए हमार माई लोग। राहुला के बाबूजी अरे आज दादा घर हमनी के बही गइल अब नहीं खसा आजकल का बेटा अब पतो हिला जाए वाला जल जब ले मुट्ठी में रहना सा अब पाक हो गइल बा अब उड़े जोग हो गइल बा न सा एकदम काहे अब शादी बियाह हो गइल त उड़बे ना करिया सा। अब बताव अब ये दिन देखे के रह गइल बा ना कि मेहर की मुंह में चाय पिया सा बिस्कुट खिया सा खाना खिया सा पानी पिया सा बताव आई रे बाबा अरे ई तो घोर कलयुग आ गइल सही में ई खियावत था घर में रे आँखी के सौदा तक नतिया मेहरारू के शांति ऊ खाना बनावता जब पारी आवता पारी ना बनाइल बा काहे उहे उतरल का नहीं की पतो ही पारी बनावे ओकरा देही में घून लगल है का ये दादा एकदम खाई रहत न सब मेहरारू खाती है भगवान जी माई बाप के तनिको हेतु नहीं के कि हां महतरिया चाहे हमार बापा देखी त का जब बड़की पतोई हमार बिया आय कि बतावा ओकरा होते में काम 1% कमी ना है ये सरवा में कमी है ओकरा नियर बात तबे त आज चलो ताटे ओकरा लेखा रहे त ई कुल बना देहलस केतना बोलल गरियावल एगो एथु ना भरेले हां यही आवते सब त पारी बना गइल आय अपने ने के सिरा त भतार से बनावा बतरी हां बताओ इतना है करज महाजन होला हमारा के है दुआर कोड़ले हवसा जान जया रौला के बाबूजी वही घरे में लगाई खाली एगो बेटी के ताकत नहीं कि बेटी के बियाह हो जा ओकरी बाद लियाई जहर आ खाई बा खा के कहीं छोड़ दे काहे के जहर खइबू हम मर गइल है का करबा हो ये दिन देखे का बाटे एगो हमनी के रही जा रे दादा कि कब मरद आवता कब जाता केहू के कुछ खोज आज का बेटा बा बिटिया बा न सरे बाप दिन दहाड़े ढूक जाए काहे रोवत रे रोई ना भैया 4 को समोसा लेके आ मां भौजी के दे देना ना हमरा के ना देला ना सो अभी उहे गीतिया गावतनी बतावा इतना अपने मन के भइल बा हां को दा ई सब करे के बता लेका पर मेहर के गाड़ी भले अरे राहुला दो दिन में अंडा मांगे तो ना देला ना माटी में लटल 2 दिन के आवत ऐसा त ढेर होनी से मोह माया हो जाता थे आई आदमी 9 महीना राहुला ढोवत लेके मेथु करता त माई के कोनो गमे गाता नहीं खे का तू मोहम्मद रफी बने लगल कबो कबो हैं सुर में गावे लगल कब ची कहत बोल देखला बोली देख ल पहले बोली जबान रे सही बतियावल जाला ना एकर त करेजा फटल बा बोलले बानी तबे से त तू का सेरिया घोसाल बनत तू रानू मंडल बन जा आवाज मिला के कह कुछ कहे के बोलता बताओ सरवा के बियाह ना होत रे कहत रे कि मर जीव हमार बियाह ना करबता ए बाबू ई लड़की हमारा के दम मस्त बिया हां त का कह 10 रुपया एक सरवा का घर में सुनते रे ए दादा 10 रुपया जाओ दादा जब यही का लिया खाता से खेत बेच दो खेत बेच आ बेच के खिया बा हमारा सोना लेकर लड़की के सरवा है समोसा लिया के अपना मेहरानू के खिया बता पचबो करी दवाल आ कतना जाई के पेट में छड़ी का
कह तू कहली दे तरे में लेके करे हट रे जो ना के भाग रे हट तरवा के एकर ढेर मन बढ़ल रे तोर त जाए तो का बतिया होता रे तरवा परिवार माई के सिखाई दे घरवा में आई सिखावत है कि माई के कि बढ़िया से रहू तू बाहर जो है जल है तैयारी बनाओ अपन मेहरारू के लेके जा मेहरारू बिना ना रह पाइबा त ना ओके हम देखब घर ले जाइए में तू एथु रह गइल तू देखबा हां हम ओके देखब तू देख ले बुढ़ावा के देख ले का बोला ठीक है ना कहता हमार करेजा फाड़ देता ठीक है ना कहता तनी मर जाइबा सर मैं है रुपया महाजन भइल के तारे बाप के देही में जोरा माने हमरा कमैला से भरा जाई आदमी मर के पोसा त पाला ताटे ये हमर लड़का जवान हो जाई अच्छा ये बताओ कि भैया कमाते नु बावन कमा भैया तो के ना भरोसा पर बड़ा भैया तारा के कमा के किए हां भैया के भरोसा पर मेहरी के लिए बड़ा चलो हटा होने खालता तू माई से लड़त रहेला कोनो बात में चलो होने जा बुढ़ैला तार तू बड़ा हमरा के चीनी बरसा अरे सुन एगो बात बो सुन माई देख कतनो हइसते हमर माई हइस तू काहे न तिकावा तड़ा अरे सरौ तोहरा के पैदे क के हम पछतात हई तोहरा लेखा लइका माई की अरे ओकर सहेली के देखू शादी लागल त का करी हम सुन पहले बती या का करबे आ कहलन कि जाए दे तब छोड़ हटाओ जोन होला जवन ठीक है न होला मान ले कि तू हमनी के इज्जत नहीं करे हां बाकी ना ओकरा के मान लो कि 5000 का साड़ी लेके जाई माने पहना के तो गांव घर का कही कि ना भाई सुन ला सुरता वाला का कहता माने कि भेजे के कहत अरे नतिया न दोंगा न तेंगा मार दे ओकरा के भेजे ना भेजे मारे कोखवा में मार ससुरारी दे जाके मन को दिला अरे हम ना हम उहे कुल करबे कर हम ना जी ओकरा के लिया के जाई माने का हमनी के बाटे कि ओकर सार के बियाह रहल हमनी का कहता ना चिरौरी क के भेजन जे तब हमार उ लइका अरे उ एगो बात है घर चलता ना त ई मर जइता जितना हमार उ लइका तू बुझेला दुख नहीं दो गाला अरे ना तोहनी बुझेला। के इज्जत खातिर कहतनी हम ना विदा करबे जता का करम अब ना तय जाई विदा ना करे का तू एंगा ने भेज दी का एंगा ने भेज दी अरे तो उ भैंसिए बेचाइल भी ओकर पैसा 10 तारे के दे दे तनी हमर लड़की ने के ना अरे तो लड़की भी है तो से का दिक्कत बरे ना देबे तुम तो देखे बेर हम काम से काम करो आओ चलो बैंक में पैसा जमा कर दिया जाओ चलो तक बुढ़ा उतार ना जूता बेच देम त कहियो फिर हमरा के आई रे बापा ई सरवा ई पगला गइल बा बताओ है ले जाई सब तो हर दिन बाटे के उतना सहकल बाटे मैं हमरे में कमी है हमरे में मैं कमी हमरे के तो पापा हेकर से बियाह करन तुरंत ले तैयार हो गइल त का करी छोड़ दही हां तो वैसे मुततिया नहा मुततिया अब भाग गोरी तो गौवा घरों में तो इज्जतिया बचा रही तो जाना भइल बड़ो जब तू रही आजकल के लड़का तोहरा के कंट्रोल में आवस हां कहला में हइए ना आवस ना चलो खाना खा लो खा के चल के पैसा जमा कर दिया जा पैसा रही तो आँखिए लागी अब अपना मने लाजे शरम नहीं खे एक बार कह के देखी ए कन्या हाँ दीदी जी अब हेने अब तो तनी अब हेने हनी मरद घर बर्तन माजता के त निक लागत लाज निक लागत हां ए दीदी जी तो हम का करी कुछ कुछ के बर्तन माजता न निक लागत हटे हमरा करे नहीं खन न देत काहे निकन करे कहा तो कि ना खून गुन तार खराब हो जाई मरद कहता तू मान जा न त ऐसे कुल मार दा एक दिन चढ़ावे न सन एकरा बाद ऐसे उतारे न सन कि कुछ कहे लायक ना मैं गांव में हल्ला हो गइल बाटे हमार मरद ओइसन नहीं खा मैं हल्ला हो गइल बा कि मेहरारू बैठा रहती चाय पियती खाना खाती आ मर्दाना कुल काम करत हटे निक लागत हटे का उहे कहत नहीं के और तो तू कह दा कि उ मत कर हमनी के करे के हम बानी न करे वाली अभी हां के करा के ज्ञान देले बड़ू के करा के काहे न बड़ी समझदार इंसान के दिहल जाला ज्ञान कहत नहीं हमरा का बुझाए के बा कि पति पर परमेश्वर होखेला उ त भणुआ बटले बाटे ई खुद बनौले बिया हां हां काम काम करे सने करे को तो पहले ही से कपार दुखाते हुए आ तोहनी के लागत मजा लगा जी चलो घर में चल तारे हम एथी करी आई हो ज्ञान देबे सीख लिहलस ना सीख लिहलस का करबू सन ओकर कपार दुखाते है जो एथी करबू सन हट सन जा तेल चात तेल जा तो चात भणुआ चात जलत के सन में हर मौगा तो सौरिया में चट दे बैठ के पट दे मुंह हइसन मरद आदमी होखे ना जी हइसन मरद होखे ना सन बताओ गांव घर एकदम का कहता के अरे का हाला कुल बहुसरे पानी फेंकी का हो टोला में केहू निमन नहीं के कहत हे भगवान जी बाहर कुफूत निक कर अब हम ना जियम हम जियम ना हई रहन रही हमर सियान बेटी भी तन को भणुआ नहीं के समझत लइका देखिए जल्दी बियाह हां ये कर दादा लगा टाइम न त लगा को एकरा बाद जवन मन नमस्कार प्रणाम हम निकितन सिंह हमनी के अपन टीम है हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ दीप दायक वीडियो फिट मिली बाय बाय चलो। अब खाना खाएंगे